त संगवारी हो, हमर बाजार के तो एंट्री हो गए। त आओ संगवारी हो, मैं आप मन ला घुमाहूँ हमर ये कापू बाजार। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, अउ देखत रहो पताल भांटा, अउ लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो जल्दी जल्दी, अउ कमेंट मन करो। अउ एती ला देखो किसे साग सब्जी पूरा एती ओती चकाचक भरिस हे। तो हमला जाना है आघू ती, अउ खोजना है कि एक झन आदमी ला, ओहर लानिस है मोर सामान ला। तो बस मैं अभी ओही ला खोजहूँ, अउ ज़्यादा सामान तो हमला लेना नहीं है, बस घूम फिर के घर जाना है। तो देखत रहो संगवारी हो, अगर वीडियो पसंद आही त लाइक सब्सक्राइब करिहो। अउ एती देखो किसे नड्डा मिठाई माढ़िस है संगवारी हो। अउ साग सब्जी तो एती पूरा चकाचक हे। अउ फ्रिज में लेना है त देखो एती राय कहे फ्रिज, देहाती फ्रिज। एदे देखो, हम पहुँच गए कपड़ा के दुकान, लेकिन हमला यहाँ कछु लेना नहीं है, बस घूम फिर के जाना है। तो हम चलथन एती, एती तो कोई नहीं है। एदे पहले एक ठन रहत रहिस, लेकिन अब अभी नहीं है। तो कहीं अंते अंग खसक जे होही, तो हमला ढूंढना पड़ही। अउ हमला खाना है आज चाट अउ गुपचुप। गुपचुप के मजा लेना है संगवारी हो, अउ चाट के। तो संगवारी हो, हमला तो मिल गइस, लेकिन सामान तो नहीं पहुँचे संगवारी हो, तो हमला थोड़ा सा वेट करना पड़ही। अउ एती ओती ला देखो, एदे कतेक भीड़ भाड़ है, लेकिन ज़्यादा भीड़ भाड़ अभी नहीं है, काले कि हम थोड़ा सा जल्दी पहुँचे हन बाजार। अउ बाजार ले जेके मैं अभी सीधा घर जाहूँ, तेकर चलते मैं जल्दी आ जाहूँ संगवारी हो बाजार। अउ बाजार में तो भीड़ नहीं है आज ज़्यादा। अउ यहाँ 4 बजे भीड़ लगथे। तो संगवारी हो, एमन तो एक ठन चिंगरी लेत हैं, तो ज़्यादा नहीं लेते हैं, 20-20 रुपया के लेते हैं। देखो, अउ दादी राम देत है किसे, 20 रुपया के कतेक देत है, तेला देख सकत हो संगवारी हो। अउ चिंगरा के रेट तो बड़ ज़्यादा है, 600 रुपया किलो कहत है। अउ एदे हमर पैसा मन तो देवई हो गइस, तो एठन ले निकलथन संगवारी हो। तो चलो, वही ती आगू ती जथन। तो संगवारी हो, चिंगरी ला तो ले डारेन, अउ एठन फेर हमला लेना पड़त है रमकेलिया। देख सकत है एदे, तो एमन के अभी मरई छटाई पटकई चलत है, अउ मैं एठने थोड़े के खिसोए रहूँ। अउ ये देखो, किसे चूरत तोरत है वो। अब एती के सीन देखो संगवारी हो, ये बाजार में तो लागत है कि पूरा सागे सब्जी के बाजार है, जेती देखो तेती साग अउ सब्जी। तो संगवारी हो, साग सब्जी तो मरई हो गई, देखो थोड़ा सा बचिस है अउ एदे हो गई, तो हमला देत है, एदे झोला में जोरेन अउ पैसा वैसा पटे के निकलबो संगवारी हो दूसरे ती। तो संगवारी हो, एती तो जूस निकलई चलत हे अउ एती हे लोहा लंकड़ के सामान। संगवारी हो, मैं ए पार के वीडियो देखत हूँ अभी, रोड हे, क्योंकि अलुला वाला रोड। अउ एती देख सकत हो, रांपा, टांगा, पोसुल सब चीज मढ़े के राय कहीं। ये तो देखो, अउ हमला जाना है ओ कोना थाना के दुआर। अउ आज मैं संगवारी हो आप मन ला देखाहूँ कि पूरा बाजार के एती ओती के सीन, पूरा एक भांवर के अउ बीच तक के। तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, मैं बार बार कहूँ कि वीडियो ला लाइक सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, वीडियो ला थोड़ा सा लाइक सब्सक्राइब करो अउ देखो वीडियो ला अउ मजा लेहो। तो संगवारी हो, ये हरे हमर कापू थाना के गेट। देखो ये दे, दिखत हे दे, ये थाना अउ थाना दुआर में हम खड़े हन अउ अभी जात हन साग सब्जी ले, थोड़ा सा भाजी लेना है हमला, लाल भाजी। अउ मैं ठन खड़े हूँ अउ मैं निकल गई हूँ एती भाजी दुकान कर। ये दे है, चलो मैं चलता हूँ एठन। किसे किसे जूरी है? 5 रुपया का है। 10 रुपया का। 5 रुपया जूरी। ले ला धर तो। कोई भी नहीं दे रहे, दे रहे तब है। चलो। अच्छा, चलो, पैसा ना आज मिले। लाल जी। देखा तुम। कहाँ? यही तो। ये यहाँ तीन झन। हाँ, भूले जावे देन। ए लालजीत। जमरगा के आ, ये अंगला झिनटोनिया। अंबिका के भैया है दो। ले। तो संगवारी हो, हमर बाजार तो हो गइस, अब हम निकलत हन अभी बाजार ले। देख सकत हो एदे, अभी घर जाना है हमला, सामान वामान तो खरीद डारेन। तो संगवारी हो, चलो हम चलथन घर।